भाई लोग दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई, लेकिन वीवो और ओप्पो आज तक ना सुधरल सन, ना ही सुधरे के नाम लेता सन। आज हम बात करे वाला बानी ओप्पो रेनो 8T 5G फोन के बारे में, जहाँ एक प्राइस बा 30,000 के दाम में। का तू लोग खाली क्वालकॉम के स्नैपड्रैगन 695 के ही डिजर्व करता लो? का मतलब तू लोग एगो नॉर्मल वाला कैमरा के फोन के डिजर्व करता लो? का 8 128 वाला वेरियंट के ही डिजर्व करता लो? मतलब 30,000 रुपया लगावता लो तो ताह लोग के का खासियत मिलता? कुछ तो मिले के चाहिए ना। तो मतलब जब सब कुछ घटिया तो ई फोन कंपनी के काहे परचेस करी जा? देखो लो भाई लोग, ई कोनो प्रमोशन वाला वीडियो ना हो। ये से भाई लोग हम एक अच्छाई बुराई दोनों के ही बात करें और 30,000 के लेके ही चैनल जी वही के हिसाब से अच्छाई बुराई के बात करिए। देखो लो भाई लोग, ई फोन कैसन बा आज के वीडियो के देखला बस अच्छा तो समझ ही बोलो, आ लेवे के चाहिए कि ना लेवे के चाहिए वो भी समझ ही बोलो। तो चलो लो भाई लोग, बिना देर कइले ई वीडियो के हम करत बानी शुरू। देखो लो भाई लोग, सबसे पहले बात कर लिए एक और डिस्प्ले के। इनमें तार लोग 6.7 इंच के एगो फुल HD प्लस एबुलेट डिस्प्ले देखे के मिल जाई, जौन की इन डिस्प्ले फिंगरप्रिंट के साथ आवेला बा और थोड़ा कॉप डिस्प्ले बा और 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ बा। तो देखो भाई लोग, अभी ना समझिए लो कि भाई एबुलेट डिस्प्ले बा और ओकरा साथ ही थोड़ा कॉप बा, इन डिस्प्ले फिंगरप्रिंट बा, तो ज़्यादा एक और कोनो हाई लेवल तक अच्छा काम कर ले बा। ऐसा बिल्कुल भी बात नहीं है भाई लोग। ई नॉर्मल बा 20-22 के फोन में भी ऐसा हो सकता। तो मतलब कोनो खास अच्छा नहीं है। 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट देले बा, 144 हर्ट्ज रिफ्रेश रेट देवे के चाहिए जब 30,000 रुपया एक दाम बात। तो देखो भाई लोग, डिसेंट बा यार, मतलब कोनो खास अच्छा डिस्प्ले में भी काम नहीं है कैले। देखो लो भाई लोग, सबसे ज़्यादा कमी में हमारा ई चीज लागल एक और प्रोसेसर, क्वालकॉम के स्नैपड्रैगन 695 वाला 5G प्रोसेसर। ई प्रोसेसर 14-15 हज़ार के फोन वाला प्रोसेसर है। मतलब ही नहीं के बनत यार कि तू 30,000 के फोन में प्रोसेसर के दे दे। मतलब बिल्कुल ही चुतिया पावा। गेमिंग वगैरह भी फोन में तू लोग डिसेंट कर पे बोलो, ज़्यादा कोनो खास गेमिंग भी ना कर पे बोलो। 695 प्रोसेसर मतलब कौन खास बजा 15-16 हज़ार के फोन में भी प्रोसेसर हमने के देखे के मिल जाला बहुत सारे फोन में। तो कोनो खास उतना अच्छा भी नहीं है ई प्रोसेसर, मतलब डिसेंट बा यार, मतलब बहुत ही ज़्यादा गलत लागल यार। अच्छा कैसे कोनो प्रोसेसर दी तो कस्टमाइज कोई प्रोसेसर दी तो मजा आई, न्यू कोनो प्रोसेसर दी तो मजा आई। ऑलरेडी हमने के बहुत सारा फोन में प्रोसेसर देख ले बन जाए, तो मतलब यार कोनो मतलब नहीं बनाता। 20,000 के दाम रही तो माना ली चलो सही बा। तो देख लो भाई लोग, प्रोसेसर में भी अच्छा खासा कोनो काम नहीं कैले। देख लो भाई लोग, मेन जाना काम खातिर ओप्पो वीवो के फोन जानल जाई, वही के पहले बात करी जाओ एकर कैमरा। बैक में तारा लोग के 108 MP के एक और प्राइमरी कैमरा देखे के मिली, साथ ही में 2 MP के चुतिया वाला कैमरा देखे के मिली, 32 MP के फ्रंट में कैमरा देखे के मिली। देख लो भाई लोग, बैक वाला जो 108 MP के कैमरा बा ओकर क्वालिटी ठीक ठाक बा, डिसेंट बा। लेकिन जो 2 MP के कैमरा बा ओकर का ही जरूरत बा, ओकर कोनो रिक्वायरमेंट ही नहीं है। ई सिर्फ चुतिया बनावे खातिर दियल बा। तू लोग भी ई बात समझ सकता रहो। तो मतलब वो दोनों कैमरा कोनो भी रिक्वायरमेंट नहीं है, फिर भी दिले बा सिर्फ हमनी के चुतिया बनावे खातिर। तो मतलब यार कोनो खास अच्छा क्वालिटी भी ना दे दी। 108 MP के कैमरा ब्यूटीफुल में थोड़ा दी तो साफ लोग की, लेकिन क्वालिटी उतना कोनो खास अच्छा नहीं है। 32 MP के फ्रंट कैमरा बा, सेमी ओकरो बा ब्यूटी मोड में दी, लेकिन कोनो खास ओकर कैमरा क्वालिटी एता लोग के नजर ना आई। मतलब डिटेल कोनो खास उतना मजा नहीं, बस थोड़ा ब्यूटी मोड पे दी। देखो लो भाई लोग, एमे तारा लोग के 48 mAh के बैटरी देखे के मिल जाई, साथ ही में 66 वाट के फास्ट चार्जर भी नजर आ जाई। तो देखो लो भाई लोग, चार्जर ठीक ठाक बा यार और फास्ट चार्ज भी कर दी और बैटरी थोड़ा डिसेंट बा। 48 mAh के बैटरी बा, जो उनकी तारा लोग के नॉर्मल इस पे 8 घंटा तक के बैटरी बैकअप दे दी। और यदि गेमिंग वगैरह करता लोग तो 4 घंटा के बैटरी बैकअप दे दी। तो बैटरी बैकअप और चार्जर डिसेंट बा, ठीक ठाक मानल जाए। देखो लो भाई लोग, आउट ऑफ बॉक्स तारा लोग के एंड्रॉइड 13 पर देखे का मिले, कलर OS 13 देखे का मिले, उनकी लेटेस्ट बा, ई भी ठीक ठाक बा। डोल स्पीकर देखे के मिले जाना कि आवाज काफी हद तक लाउडनेस बा और ई भी डिसेंट ही बाटे। देखो लो भाई लोग, बहुत सारे हमनी के एक फीचर तो देख लेनी जा। देखो लुक वगैरह के मामले में बिल्कुल ही अच्छा बा, बैक से भी चाहे फ्रंट से भी लुक के मामले में अच्छा बा, कॉड बा तो अच्छा बा। लेकिन फिर भी 30,000 रुपया कोनो भी तरीका से डिजर्व नहीं करता। और सबसे बुरी बात एमे ई बा कि 8 128 वाला वेरिएंट के ही 30,000 दाम बा और एक वेरिएंट में भाई 256 GB स्टोरेज भी दी, तो माना ले चल भाई अच्छा काम कैले बा। 128 GB कब फुल हो जाला कोनो भी पता नहीं चल पावत आजकल के हमनी के फोन में देखा था। तो मतलब ये घटिया बा यार, मतलब कोनो भी तरीका से 30,000 रुपया लायक नहीं है ये फोन यार, कोनो भी तरीका से। तो कोनो भी तरीका से मतलब प्राइस अगर काफ़ी ज़्यादा हमारा ओवर लागल। और हम ये कहम कि फ़ोन के मत ले लो, ई फोन खाली उ आदमी खातिर बनल बा जे कि ऑफलाइन से फ़ोन परचेस कर लेला लोन वगैरह पे, उ लोग खातिर फ़ोन बनल बा, हमनी खातिर नहीं बनल। ई फोन बेहद ही महंगा बा, मत खरीद लो, बिल्कुल ही पैसा बर्बाद हुई। और ज़्यादा कुछ एक बारे में बात करला के मतलब भी नहीं बनल, काहे से कोनो फीचर अच्छा नहीं है तो ज़्यादा कुछ का एक बारे में बताओ जाए। ताहा लोग के का सुझाव भाई फोन के बारे में कमेंट करके बताइए लोग। आ देखो लो भाई लोग, ई वीडियो को हम ज़्यादा लंबा ना खींचते हुए ए जाए वीडियो करे चाहते हैं समाप्त। मिलन ताहा लोग से एगो अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।